जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल मा बहुत बहुत स्वागत है। आज मैं बनाए बर जात हों फूल गोभी और मटरा के साग। आओ चलो तो देख लो एला मैं कैसे बनाए हों तेला। एकरा मैं ले हों 500 फूल गोभी। अब एला मैं हा छोटे छोटे टुकड़ा में एकर फूल मन ला मैं हा काट ले हों। एकदम बड़े से भी नी रखे हों टुकड़ा और एकदम छोटे भी नी रखे हों, मीडियम साइज में मैं हा एला काट ले हों। तो संगवारी हो, एला का करबो कि हमन गरम पानी में डोब के रख देंगे। इससे का होही कि जे भी एमे कीड़ा होही ते निकल जाही, मर के ऊपर आ जाही और एला फिर हमन दूसरा पानी से अच्छे से धो लेंगे। तो सबको फूल गोभी ला मैं हा एकरा डालत हों गरम पानी में और साथ में मैं हा डाल दूँ 1 चम्मच नमक, 1 चम्मच हल्दी। हल्दी से जो भी हमर फूल गोभी में दाग होही वो हा साफ हो जाही और अच्छा से एकर गंदगी हा निकल जाही। एकर मैं ले हों चॉपर, एमे डाल दूँ दो ठन बड़े प्याज ला दो टुकड़ा में करके। अब एला मैं हा चॉपर में कट कर लूँ। एकर से अच्छा से प्याज हा खूब बारीक से कटा जाथे और एकर से हमर बहुत सारा समय भी बच जाथे। देख सकथो आप मन कतिक बढ़िया से एकर प्याज हमर कटा गिस तेला। अब एकरा मैं ले हों एक कटोरी मटरा, एला मैं 15 मिनट बर भी गरम पानी से भिगा के रख दूँ। तो संगवारी हो, आज मैं बनाए बर जात हों साग ला माटी के कढ़ाई में और एला मैं चढ़ा देहूँ गैस ऊपर। कढ़ाई हा हमर गरम हो जाही, त एमे डाल देबो 2.5 चम्मच तेल। तेल गरम हो जाही, त एमे डाल देबो 1 चम्मच जीरा। और जीरा हा जैसे चटक जाही, त एमे डाल देबो हमर प्याज ला, जेला हमन काट के राखे रहेन। अब एला हमन कुछ सेकंड बर भून लेंगे। तो संगवारी हो, एकरा मैं डाल दूँ तीन ठन हरियर मिर्ची, एला भी नान नान काटे रहे हों। अब एला भी ऐसे 1-2 सेकंड बर हमन भूंज लेंगे प्याज साथ। तो संगवारी हो, प्याज और मिर्ची ला अच्छा से हमन एकन भून ले हन, एकर कलर बदलत ले। अब एकरा मैं डालत हों 1 चम्मच अदरक और लहसुन के पेस्ट। और एला हमन एकर कच्चापन जात ले भूंज लेंगे कम से कम 2 से 3 मिनट तक। तो 2 से 3 मिनट में हमर अदरक लहसुन के पेस्ट ह अच्छा से भुंजा गिस हे संगवारी हो, एकर कच्चापन ह निकल गिस हे। ते संगे संग एमे डाल देबो दू ठन टमाटर, एला भी मैं ह चॉपर में ही चॉप करे हों। अब एला हमन अच्छा से प्याज मिर्ची में अदरक लहसुन के पेस्ट में मिला देंगे। कुछ सेकंड बर हमन टमाटर ला अच्छा से भूंज लेंगे। कम से कम 1 मिनट हो गिस हे संगवारी हो हमला टमाटर ला भूंजत। त एकरा हमन डाल देंगे हमर सूखा मसाला मन ला। त ये सफा सूखा मसाला मन ला मैं हा एक ठन कटोरी में आधी चम्मच हल्दी मिर्ची, 1.5 चम्मच लाल मिर्चा पाउडर और 2 चम्मच धनिया पाउडर और आधा चम्मच सब्जी मसाला डाल के और उसमें 2-3 चम्मच पानी डाल के मैं हा एला पेस्ट जैसे बना ले रहे हों। अब एला मैं हा टमाटर में डाल दे हों। तो संगवारी हो, ये हा मैं शूट नहीं कर पाए हों, काबर कि मोर मोबाइल के कैमरा हा बंद रहिस हे, मोला पता भी नहीं चल पाइस, तेकर बर माफ़ कर दुहू। अउ यही कटोरी में एक कन पानी डाल के मैं मिला के फिर से एमे डाल दे हों। अब एला हमन कम से कम 5 से 6 मिनट तक अच्छा से भूंज लेबो, तेकर से का होही कि हमर टमाटर अउ ये हमर सूखा मसाला मन हा, जेला हमन भिगा के डाले हन, ते सब हा अच्छा से भुंजा जाही, एकरो कच्चापन हा निकल जाही। अब एला जल्दी से पकाए बर मैं एकर डालत हों नमक स्वाद के अनुसार। आप मन जतिक नमक खाथो, उसके अनुसार नमक ला डाल सकथो। तो संगवारी हो, अब एला हमन अच्छे से भूंज लेंगे। आप मन देख सकत हो कि हमर जो टमाटर अउ मसाला है, अच्छा से भुंजाए के शुरू हो गिस हे, काबर कि आप मन ऊपर में एकर तेल देखे हो, कैसे तेल छूटत रहिस तेला। अउ एकरे संगे संग हमन का करबो कि हरा वाले मटरा ला डाल देबो, काबर कि मटरा अउ मसाला ला भी हमन अच्छा से भूंज लेबो। थोड़ा बहुत हमर प्याज ह कच्चा होही, मसाला ह कच्चा होही, ते मटरा के साथ साथ अच्छा से भुंजा जाही। अउ मटर ला भी हमन अच्छा से भूंज लेंगे, ताकि एकर हरियर हरियर जे लागथे तेहा स्वाद में वो निकल जाही। चम्मच चला के अच्छा से टमाटर में हमन मटर ला मिला देंगे अउ एला 40-50 सेकंड बर ढाक के रख देबो। 40 सेकंड के बाद मैं ह ढक्कन ला हटाहूँ अउ एला अच्छे से एक घाव चम्मच से खो देथों मैं ह। ऐसे खोत हुए एला 1 से 2 सेकंड बर हमन मिला देबो अच्छा से। अब का करबो कि हमन जे हल्दी वाले पानी में फूलगोभी ला डाल के राखे रहेन, तेला सादा पानी में अच्छा से धो के मैं ह एकर लाने हों, ओला हमन डाल देबो। अउ सफा मसाला में फूलगोभी ला हमन अच्छा से कोट होए तइसे चम्मच से खो देंगे। संगवारी हो, एकर आप मन देख सकत हो कि फूलगोभी ह अच्छा से मसाला में कोट हो गिस, बढ़िया से मसाला जो है फूलगोभी में मिल गिस हे संगवारी हो। त एला भी हमन 40-50 सेकंड बर एक कन ढाक के भाप में पका लेंगे। त संगवारी हो, एला भी हमन अब ढक्कन ला खोल लेथन, काबर कि 40-50 सेकंड हो गिस हे अउ भाप में थोड़ा सा ये हा सॉफ्ट हो गिस हे। त आप मन देख सकथो, मैं हा एमे फिर से चम्मच ला चला देथो सब्जी में, अउ एला भी हमन 3-4 सेकंड बर भूंज लेंगे। त संगवारी हो, एकरा मैं डालत हों अब एला सब्जी में रसा राखे बर। अब हमला फूलगोभी ला पकाना है, फूलगोभी के डंठल ह पके नहीं है अउ मटरा भी थोड़ा सा पके नहीं, तेकर बर हमन एकर डालत हन पानी 1.5 गिलास के करीब, अउ एला मैं ढाक देहूँ 6 से 7 मिनट बर। त 6 से 7 मिनट हो गिस हे संगवारी हो, ढक्कन ला हेर के देखत हों। अउ बीच में मैं ह एक घाव अउ चेक कर ले रहे हों। त संगवारी हो, आप मन देख सकथो, ये रसा ह थोड़ा सा अटा गिस हे। अउ आप मन ला सूखा रखना है तो अउ अटा सकथो, अउ अतरी पार रखना है तो अतरी में ही सब्जी हमर ह चूर के तैयार हो गिस हे संगवारी हो। अउ एला एमे धनिया पत्ती डालत ले एक कन अउ रसा ह अटा जाही। त एकर मैं डाल देथों धनिया पत्ती, त हमर सब्जी ह बन के अच्छे से तैयार हो गिस हे संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ ये साग ला अपन रोटी भात के साथ आप मन खा सकथो। मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।